सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 31 जुलाई उपन्यास सम्राट मुंशी प्रेमचंद के हे जयंती, उनकरा शत शत नमन। सीआईई द्वारा आयोजित विकसित भारत की ओर यात्रा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि दुनिया भारत के दने देख रहल हे। अब सौर ऊर्जा से रेल में चलत पंखा, बॉल आउ एसी। सक्षमता पास शिक्षक सभे के काउंसलिंग कल से करावल जायत। केरल के वायनाड में भूस्खलन से 100 से बेसी लोग के मारे जाए के है खबर, तब 400 से बेसी लोग हथ अभियो लापता। 20.94 लाख टन में 18.75 लाख टन चाउर एफसीआई गोदाम में पहुंचल, बाकी 733 करोड़ रुपया के चाउर पैक्स से गायब हो गेलक हे, ऐसन सूचना मिल रहल हे। वेनेजुएला में तीसर बेर राष्ट्रपति निकोलस मादुरई के जीते के बाद जगह जगह होल हिंसा। कूपर डेमोक्रेटिक पार्टी के तरफ से अमेरिका के उपराष्ट्रपति उम्मीदवार बने से खुद के कर लेलन बाहरे। केतनन अफगान राजनयिक मिशन आउ दूतावास सेवा अस्वीकृत कैल गेल। दुनिया के कैकन देश में बाढ़ से लोग हत अस्त व्यस्त। चीन और सूडान में लोग बाढ़ से हत परेशान। शेरघाटी में एगो कार से 408 बोतल अंग्रेजी दारू पुलिस कैलक बरामद। सिलौंजा देवी मंदिर से चोर उड़ा लेलन 50,000 के गहना जेवर के साथे आउ दोसर सामान। बोध गया में सुचित मांझी के हत्या के विरोध में लोग बंद के आयोजन कैलन, सड़क पर जड़ौलन टायर। और अब कुछ खेल के समाचार। पेरिस ओलंपिक में मन्नू भाकर सरबजोत के साथ मिलकर 10 मीटर एयर राइफल के संयुक्त अभियान में जितलन फिर से कांस्य पदक। चीन 14 पदक जीत के ओलंपिक में शीर्ष पर बनल है। ओलंपिक में भारतीय हॉकी टीम आयरलैंड के 2-0 से हरा दिला। श्रीलंका के साथे तीसर का टेस्ट बड़ी रोमांचक रहल। भारत सुपर ओवर में श्रीलंका के तीसर का टी20 मैच भी हरा के सीरीज पर 3-0 से कब्जा जमा ले। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अभी बिहार में बारिश के कोई संभावना न है। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।